नवा रायपुर म राहुल गांधी के प्रोग्राम के तहत फेंके गे खाना ला खाए से गाय मन के होइस मौत। ये आरोप लगात हे भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ विधायक अजय चंद्राकर ह। भाजपा के पूर्व मंत्री और वरिष्ठ विधायक अजय चंद्राकर के आरोप हे कि कांग्रेस के सरकार के कार्यकाल में राजीव युवा मितान क्लब के जरिए बहुत से युवा मन ला जोन पैसा दे गे हे, वही पैसा के उपयोग कतको घांव गोठान या दोसर संस्था में अलग तरीके से भी करे जात हे। पत्रकार वार्ता में अजय चंद्राकर का आरोप लगाइन कि जोन पैसा युवा मितान क्लब बर दे गे रिहिस हे, ओही में से कुछ पैसा खर्च करके गाय गोरू के चारा मंगाए गे हे, लेकिन वो चारा खाए से अगर गौ माता के मौत हो जाथे, तो एखर जिम्मेदार भी राज्य सरकार ही होही। राजीव गांधी मितान क्लब इन लोगों ने बनाया है। लगभग 1 अरब 30 करोड़ रुपये उनको दिए हैं और कांग्रेस वाले उनको खाना नहीं खिलाए थे, उनको चखना दिए थे, क्योंकि वो पैसा मूलतः शराब पीने के लिए दिया गया है, कोई रचनात्मक काम के लिए दिया नहीं गया है। तो जो चखना है वो थर्ड ग्रेड का था, वो जानवरों के लायक नहीं था और उनको खाने से गौ माता की मृत्यु हुई। और गौ माता की मृत्यु का श्राप ये शराबी कांग्रेसियों को लगेगा। उनकर कहना रहिस हे कि राजीव युवा मितान क्लब के नाम में हजारों युवा मन ला, जोन कांग्रेस के समर्थक कार्यकर्ता हवंय, ओमन ला करीबन 130 करोड़ रुपया बांटे गे हे, जोन की दूसर मद के पैसा हो सकत रहिस हे, जेला युवा मितान क्लब ला बांटे गे हे। एखरो भी जांच होना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।